बादल श्रद्धा छमन में तोहरा चरण में नारियल उठाई को हम एलियोगे में। श्रद्धा छमन में तोहरा चरण में नारियल उठाई को हम एलियोगे में। दुखिया गरीब के गे बना दे नसीब गे। पूजा गरी तोहरा हम नलियो छठी में। दुखिया गरीब के गे बना दे नसीब गे। पूजा गरी तोहरा हम नलियो में। पूजा गरी तोहरा हम नलियो में। भूखे प्यासे हम व्रत रखलियो तैयो नहीं तोहर मैया दर्शन पेलियो। गे भूखे प्यासे तोहर व्रत रखलियो तैयो नहीं तोहर मैया दर्शन पेलियो। दौरा उठा के कोनिया सजा के घाट तोहरा पैदल एलियोगे में। दुखिया गरीब के गे बना दे नसीब गे। पूजा गरी तोहरा हम नलियो छठी में। दुखिया गरीब के गे बना दे नसीब गे। पूजा गरी तोहरा हम नलियो में। पूजा गरी तोहरा हम नलियो में। बादल राइटर सोतीलाल करे छौ पुकार गे। अजय अकेला के पूरा दे अरमान गे। गे राइटर सोतीलाल करे छौ पुकार गे। अजय अकेला के पूरा दे अरमान गे। बात हमर मान गे केलियो प्रणाम गे। तू ही चीज जगह के रख बैया गे में। दुखिया गरीब के गे बना दे नसीब गे। पूजा गरी तोहरा हम नलियो छठी में। दुखिया गरीब के गे बना दे नसीब गे। पूजा गरी तोहरा हम नलियो में। मिक्स बाय सोतीलाल।